अब राम जी गनी धनुष के लगे धरती के प्रणाम कनी जेकरा मर्जी से एगो पत्ता डोलता और राम जी शिव जी से पैरवी करता रहे। हमने के साधारण आदमी होके अब मंदिर में से घंटे खोल लेता राम जी निवेदन करता रहे तले माता जानकी के नजर पड़ल तो जानकी जी सूर्य भगवान के ध्यान धले अरे उगाले अरे शुरू जाए बाबा लागा दानी गोड़ उगाले शुरू जाए बाबा दानी गोड़ रबूरी उगल काहे बाबा हो खेलायो जो जाना में के दुखिया बाबा माई बापा नामो जाना में दुखिया बाबा हो माई फिर हमार चंदन बाबू 5000 रुपया पहले देनी हा फिर हमार नाम के भी प्रभाव पड़ेला चंदन जेकर नामे बा चंदन बाबू के मंडली के ओर से अभिनंदन बा लाटा बीखा अराइए बाबा नैना गिरे लोर लटा में खाई बाबा हो अरे शिवा के धाम ही आए बाबा कितना बाबे कठो ऐसा बलवा अरे देती है बाबा धनुहिया दीते तो ऐसा बला आराम जी के संगवाए बाबा नाता दीदी जो चंदन बाबू हमारे के हजार हजार पुरस्कार बाबू के शुभकामना बा ना के धनुषा उठावल देखता ना के छुअल देखता चमत्कार हो गई रामचंद्र की रामचंद्र की एगो सखी दौड़ के सीता के लगे आ गई बाड़ी सीता अरे बोलो सखी का देखलू हो सीता अरे बोलो सखी का देखले बाड़ू अरे बोलो सखी का देखलू हो अरे बोल सीता और साधु बाबा के संगे दूगो जन लड़का आइल बाड़े वही में के समरका बेटुआ तुर दिल बा सीता कहली कि साथ आता हाँ 10,000 राजा के देखनी है सीता लेकिन तहार पति सावरे बड़े लेकिन अब सीता ये बात सुन ली ये चाचा तो रोवा तारी जे दादा ई कैसे संपत्ति हमारा मिल गई हमार तो बाप कहले रहे कि जे तुरी ओकरे से बियाह करब लेकिन ई कतना लमहर धन हमरा हे महाराज सीता जी लगली झरझर रोवे यह होला चाचा ए जी जितना बेटी बहन बैठल बानी भगवान सबकरा के बेटी बहन दिल बानी अपना बेटी बहन के शादी समय के अनुसार कहीं गरीब भाई किया कह दी चाहे लेबर होके किसान होके रोजगार होके लेकिन संस्कार होके
लड़की के दुल्हा से मतलब बा धन से मतलब नहीं खे, पत्नी के पति से मतलब बा संपत्ति से मतलब नहीं खे। सीता जी लगली रोवे काहे कि पत्नी के पति से मतलब बा संपत्ति से मतलब नहीं खे। जेकर भी मेहरारू परिवार बा घर में ओकरा से निवेदन करो जब भी परिवार में जाए त 3 आदमी के जरूर इज्जत करी। केकर दुआर पर बाबूजी बैठल बानी पूछी जे बाबूजी भोजन भइल ह? दोगहा में जाई ओ सारा में माई खाना खैलू ह? ओकरा बाद आंगना में जाई त अपना मेहरारू से नीमन बोली का हो का हाल बा तब मौगी कह जे हमार छोड़ी ना अपन बताई ना तनी चाय बना देबू का कहिए चाय का बोलेला पराठा ना बना देब का आ एको मरद भइल बाड़े सनी भाई जा तारे सघरवा में सुनता रे अरे छुछु नरी कौन भाषा रे अपना धर्म पत्नी के अपना जीवन साथी के निरादर कइल कहा के सभ्यता ऊ कहती रउआ आ तू कहता रे सुनता रे आ कोई मौगी निकल के कह दे जे का कहता रे ए सब मेहरारू से माई से बाप से नीमन बोले के बा यही बतिया खातिर झगड़ा भइल बा। त नीमन कहां बोलेली हां ऊ आई रहले एक बेर बाहर से ऐसन भाग गइले तो कहले जे चाय बनल बाड़ू आ तया के पी लो आ तबे से नहीं निकलल बा खाना बनल बे आक खा लो काहे ना का खा ले लाइन कटल बा दिया बुताइल बा बाबू हो गेले बा घरे में खा लो झगड़ा हो गई एक बेर ही मर्दे मेहरारू में झगड़ा हो गई यहाँ में आ उहा में जगन्नाथ में हमरा साड़ू भाई में जान जाए जे झगड़ा हो गई त ई मुंह घुमा लेता री उत्तर में है अब मर्दा मुंह घुमा लेता दक्षिण में है तले यहाँ के दुअरवे पर एगो नदी बहेला जाना नदी के नाम शिवा घाट झूठ ना नहीं हो जी चैनल पर बोले झूठ बोलत हो करता शिवा घाट मछरी बड़ा मिलेली सब अब यहाँ के देखनी जे सारा गांव भर के लोग मछरी मार के ले जाता तो सोचतारी जे राय रही तो हमरो घर रेहू आइल रही ना रेहू लेते तो एगो पटेचारगा तो ले आई रहते अब यही मुंह घुमा के कहते जे गांव भर के लोग मछरी मारेला तमाशा देखल जाला मर्दा कहता जी बोलत या कारी तो ये में घूमले घूमले कहते जी रात भर के भूखाइल मरद कहीं मछरी मारे जाला तो ई कहतारी शिकहर पर टांगल बा उतार के न खाला तो फिर उ घुमा के कहतारी जे लमहर बा शिकहर हमरा से भेटाला तो ई कहतारी तो कोनो बहाने से घरवा में तो जाला दहिया में दहिया लड़ गए डाइस में डाइस लड़ जाई जहाँ थरे सरवा लड़ी अगी तहर मनवा हरिहर हो 12 बरिस के भाड़ा उतर जाई। हाँ 12 बरिस हो गए छोड़ले उ बियाह कर ले बा दोसर हमरा पता लागल बा एगो रांची वाला से कहले बड़े रांची वाला से सीता लगली रोवे जमाई मत न जमाई ले तरियो कर मत तो खइबू भोजन ए जन जमाई ले तनी रुआ एकर माने जान तनी का ह जन मेहरारू अगर हेंगा क देहलत एगो देवर गइल भौजाई के संगे सोहनी करे त राय से कहते जे भौजी माल गोरू के तो समय हो जाला त बोले ले सन चाहे कान उठावे ले सन त लोग लेके सो जाला ओकरा डॉक्टर के लगे लेकिन तू लोग के चिन्हा लू त भौजाई का से बबुआ हमने के जब आंगड़ाई आवेला नु तो बुझ जे मौसम ध लेले बा तले सोहनिया करत ने बाह चढ़ गई लगली जमाई कर तले तोर दे देवरा चढ़िए जा ओ कतरी बाबू ई का करता रह तो सोच
सोचनी है जे का जाने 21 दिन इंतजार करे के ऐसा सोचनी है जे भैया होइए ना घर आ तू तैयारिए बाड़ू जब भाई